हा। नायक, कारभारी, डावे, साणे, सरपंच, सदस्य, मेंबर, आये जको पै पामण, माता, पिता, बंधु और भगिनीनो। वा, वा, वा। ई कार्यक्रम करणू, कार्यक्रमे पर जागर करणू, जागरण महाराज येऊन बोलाणू, आपण जागरण करी सारू बेसणू। हा। अन्नदानेरो खर्चा करणू, ई से भांडवल करेरो कारण। कारण कसं छ? फक्त एक मनक्या सारू, ई डगरगोच आपणे माईती, येन चिरकाल शांती मळणू के। वा, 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 वा। तर दुसरं काई बालाजी महाराज? कोनी, कोनी। ई एक मनक्या हमार माईती डगरगो, हा, येन चिरकाल शांती मळणू के। मळणू। जो ई परंपरा आपण निभारे छा अब किंवा अब ये कामेन लागे छा। हा, हा, हा। जो आपणे तांडे मारो एक गरीब मनक्या छ। छ। ओए भिया। हा। ए ऊंगेवाळा। ऊ काई केरो देखनी ओडी। ये साइड से। झापड्या छू झापड्या। हा। झापड निकळेनी, हेटती हालेनी। काई करे? अरे कमी खाणू। हा। खूब खरान लाज। जेरे सारू। हा। ये जो आपणे जीवन चंचलता लागीच। वा, वा। बालाजी महाराज, जो आपणे तांडे में गरीब मनक्या छ, वोन शांती देर छेनी आपणे। देर छ। एक गरीब मनक्या छ, गरीबेर गरीबी कुण काढतो आहे? वा। ये एक जर आपण काम लगाडे, तो कतरी ठीक मळच नी। हाव ने। ई बिचारो बेमार हिये। हिये, हिये। येन दवाखाने सारू आपणे काई मदत करतो आहे काई? हाव। दवाखाने ताणी ले जातो आहे काई? वा। अब डगरगो जू, वो डगरगो। पण लार कोई सजन असे जर कार्य काई करते जाय आपण, हाव, तो ठीक पडे एक न साहेब। हा? जेरे सारू एके मनक्यान चिरकाल शांती दे सारू आपण अतरा मनक्या जे बेठे छा। हा वा। बेसे ती वोन चिरकाल शांती मळ जाय काई? मळच केन तो बेठे छा। येरो काई अवघड वजी। हानूच उतारला। येर सारू गुजू मारकन मोबाईल मत जा झापड्या गुजू। काई करे वो? कोण जोडी बोलतानी परमेल तर। हा। तो आपण सेवेन एक काम करणू लागेवाळो छा आज। काई करणो? आपण सेरे उडती एक काम जर किदे, हा, हा। तो ये मनक्यान सुख, शांती, समाधानी मळच। मळच। वा। पण कुणसो काम कर्या? कुणसो कर्या आता का? अलंकावती पुण्यभूमी पवित्र। तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता महाघडे पुण्यराशी। सत्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी। हरिका वरदे हरी विठ्ठल। श्री ज्ञानदेव तुकाराम। बस, हेगो भजन। हेगो भजन आपण करतो। अतरा शब्द जर कळगो की भजन हेगो। हेगो। अलंकावती। ज्ञानेश्वर माऊली गामेन कच अलंकावती। हा। आळंदी गामेन कच अलंकावती। शाबाश। आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर। हा, हा, हा। वो भूमीन अलंकार वापरो ज्ञानेश्वर माऊली। वापरो। केताणी वोन अलंकावती कच। हा। तू ये बापूरे घरे मुंडांग आज आपण पामण हेन आवगे छा। आगे छा। संत हेन आवगे छा। वा, वा। येन अलंकार वापरा। वापरा। अंबर तू उठून उभं रे बेटा। हा। उठून उभं रे। कशान को? तू उठून उभं राह। हा। आपण से आता अलंकार हेन आवगे छा। आवगे। हानू फेर बेटा, इटू तारो ओडी। हानू फेर ओडी इटू तारो। वजाळो ओडी फेर। ओडी वजाळो फेर। हा। इतार यूट्यूब बी, यूट्यूब बी ओडी। हा। वा, शाबास, तम से यूट्यूब माई जाओ। जाओ, जाओ। से अलंकार हो आज। हो। ये एके बापू सारू अलंकार हो। हो, हो। जरा हानू हात करो, तमार साम यूट्यूब किदो, हानू करो हात से। करो। बजाओ टाळी। हा। राम कृष्ण हरी रे। जय जय राम। शाबास। हानू। वा। ए राम कृष्ण हरी ओ जय जय राम। ओ हो हो। बस अतराई जर ओट नामेर टाळी जर वजाती हियो तम, तो ये बापू चिरकाल शांती मळच रे। मळच, मळच। मळच केन पहिलो रूपे माई हाक मारे आपण। हा वा। कृष्ण हरी जय जय राम। वा, वा, वा। जय जय राम कृष्ण हरी राम। राम, राम। तम जे जे बेटे जको अलंकार छो आज। हा वा। बगाई मारेवाळी याडी सदा अलंकार जात्रा जल्दीच बगाई सुरुवात होई। काय करे सार दाडो तुरी कुठं नाही। निकळे मारो नसीबच आज। हा वा, हा वा। हा। कटाळो कत करणो? कत करणो? कटाळो कत न करणो? कत करणो बापू? भजनेन कत जाणू? हा वा। भजनेन कत न जाणू? वा, वा, वा। मनक्या बलाय तो कत जाणू? हा वा। न बलाय तो बी कत जाणू? ये आज तमेन ये बापूरे तेरवीरे निमित्तेती। हा वा। प्रसाद केन मळच, प्रसाद। ए रूप पातया लोचनी। ए वा भाई वा। सुखी झाले हो साजनी। हरि ओ रे राम। राम कृष्ण हरि ओ राम। वो पेडेर परले याडी उंगरी दे, वोरो बी ल फोटो माई। ल, ल, ल। उंगरी जे याडी आगाडी ले। हाव नाही। बाकी रे जनरल लागती भरतो। न लिदो तो, न लिदो दुसरे। जतरी उंग्यावाळी छ, जतरी बगाई मारेवाळी, जे साम युट्यूब जल्दी फेरन फिरतो। वा। हा, कतो आज रूप आवत खरो आपणे। हाव, हाव। हा, रूप पाहता लोचनी। वा। मारी लोचनीती तम दकारो, तमारो रूप दकायन लागो। केन तमार साम युट्यूब फेरेन लगाड दिनो छोरा। हाव, हाव। पर बाजे पर बेटी जे बाई उन साम बी फेर बेटा। फेर बेटा। पूरो भर माई। हाव। हा, आज आपण एक पीर तांडेर एक नियोजन लगाडा ना वेगळी। हाव। हा? लगाडा। कसारू? कसेन? येर शेर रुपयान देखली दे आपणी लोचनीती। हाव। आपणी आंखीती देखली दे। देखली दे। जेर बाद येंदुन का? काय का? तो हा विठ्ठल भगवान। ए बोला, बोला, बोला। ए तो हा माधव बरा। राम कृष्ण हरि ओ रे राम। राम कृष्ण हरि ओ राम। तो हा विठ्ठल बरवा, तो हा महादेव बरवा। वा, वा, वा। वाळेर भजन के दिने। के दिने। आणि शेवटेन कच भौत सुकृताची जोडी। म्हणून विठ्ठल आवडी। आपण से सकेती लार रेगे छा। रेगे छा। येतानी ये बापून प्रार्थना करेर छ। हा वा। प्रभु। हा वा। सर्व हमने जे काही दिनो छ, जे आवक दे मेलो भगवान। दे मेलो छ। जको से सकेती रकाड मेले छा बेतानी। हा। केनी सुकेर जोड छ। हा वा। ई जोड हमार कोसाताणी लेजो। लेजो हानोज। केन भौत सुकृताची जोडी। म्हणून विठ्ठल आवडी। बस लास्टेन कच। काय को? सर्वे सुखाचे आगर। बाप रखमा देवीवर। सेन गरज कशेर छ? सकेर छ। आता बेटे जे ना? सेन सकेरी। तोन? मन बी सकेरी। काय जल्दी मरतो केरो। सकेर गरज छ? हाव नाही। अतरा लबाड आपण गोरमाटी समाज काई कुमन करी। अब कसेर छ बा? सेन सकेर गरज छ का तोन कसेर सकेर गरज? अब केर सेर बरोबर मन बी। सेर बरोबर छ तू बी? हा, नाही। बस सेर नी अभ्यास आज भजनेम कशेन बेटो आन? भजन। ई सकेर छ। ई बी सकेर छ केन बेटे जाय। ई बेटे अरे तो कुछ एक कोनी, ई तोय सकेर छ कोनी, तो तम बेसेवाळे तोय सकेर छ को। हा, हा। हा। के दा? ये बेटी तो को मारी माता भेने छ, येंदून तो सक छ को। तो घरेम सोयवाळीन तो सक छ को। हा, हा। कुछ तो एक बाजू केवण लागे ना मन केतो आहे नी तमेन। हा, हा, केदा, केदा। सर्वे सुखाचे आगर। बाप रखमा देवीवर। सेन सकेर आगर छ, सकेर गरज छ। हा। केन केन? सेनच। तोन? अब मन बी के दिनो नी हाजी कदरवणा को। अगो काय वो मुद्दे। हा, नाही। ठीक छ, सेर बरोबर छ तू। सेर बरोबर मन बी मालम है जाव। हा? हा। वाया करले ती सक मळच कोनी मनक। हा, ऊ घणो दुख आजी कसेन लाय ओडी हमें। बस कसेन किदो वाया तू? अबे लगा, येला कराते लगा रे जा असं वाया करले। खेत करले ती सक छ कोनी? छे, छे। हा? छे। खेते माई सक छे? छे। कुण तो कुण ब्यादा काळो मन मन सक मळगो खेते माई दिगेन। काम कर करन मर रे बाबडा काय करी। सक छ केरो जिनी। छे नी, छे नी। एकडी वजा केवडी बी। हा, वा। वा। दिवडी वजा वाळे पर रिसाव म्हणजे एकडी वजाणो केवडी बी। हा, वा। सक छ जको वस्तू कुणसोच किदे कोनी। कोनी किदे। अन केरे जाऊं प्रेती सर्वे सुखाचे आगर। बाप रखमा देवीवर। सकी एवढी ओवडी छेनी रे। हा वा। सके सामू जर जार हुये। तो। तो याडी बापेन वळको। हा। हमारो बालाजी महाराज अबेताणी बुमडी मार मारन क्यो। क्यो। प्रत्येक जाग भजने जाऊन ना सांभळू जोर मुंडेर वात मा, याडी बापेन देव मानो रे। हा वा। पण मानेवाळ छच कोण? कोई माने कोनी। मानेच कोनी। अबे लगा एकी कोनी हात ऊंचो किदे। हैं? बालाजी महाराज केन हारगो। तू तो करे रनी। म किदोच कोनी तो म कसेन करू? बस येरो अर्थ शेत छानी आपण। हाव ने। याडी बापेर सेवाच किदे कोनी। कोनी किदे। का किदे कोनी? हा वा। आपणेन याडी बापेर ओळख कळी कोनी। माय बापे वा रे वा। तेन जावे तीर्थासी। माय बापे केवळ कासी। हा वा। तेन जावे रे तीर्थासी। हाव, पण तीर्थच वसो जे याडी बापे सारू। हा। ई तो केन कळो। केन कळो। आज एक झटको कूचू ते। केद? आज एक झटको कूचू। हा, झटकोच मारतो। झटको मनक्यान कळ जात ना, कळ जात। हा, हा। कतरा भाई बेटा, दी बेटा के बापून? दी, दी। दी बेटा। घण कमी छो तो। का? ई मार साडूच परलो। ई। नऊ भाई छ, नऊ ये। शाबास, जना तो अतरा ताजा हरो छू। मारो सक्को साडू छी। हा, हा। नऊ भाई छ। वा। 14 वर्ष एक डोकरी कोटाम पडीच, वजी ओन एक लोटा पाणी घाले कोनती नऊ जण बी। कसेन घाली यात्रा बोले, कोई तो घाले केन भरोसे। देखे रियो तो मार सोबत आव। वा, वा, वा। अन आन भजनेम शेरांग बेस जा। बेसच, बेसच। काई करो छो मन को। हा, हा। माय बापे केवळ कासी। न जावे तीर्थासी। अरे ये आपणे माई हाल। हा। आपण वेला। वेला, वेला। अन बिचारी वो कतरी कतरार वेला, काई फरक छेनी। कतरी कतरा बी पिलपिला सात आठ जणा क। जणा, जणा। एक कतरारो पिलाई विचारेनी या तू खादी काई केताणी। विचारेनी। वो रांग जान खालच बचकेची। वा, वा। ऊ कतरा बी विचारेनी बेटा खादे के न खादे, तू डोकरी खादी कोनी केन, वही विचारे। विचारेनी, विचारे। बस वो मन आपणेम काई फरक छेनी। ओर सारू एक भजन बोलू छू याडी बापेरो। हा बा। अन आंगेरो कार्य सुरू करू। आपणी याडीन मत भूलो रे। दुनिया बापेन मत भुला रे। तेरो नाम लेला रे। बस काम मिटगो। मिटगो, मिटगो। काहीच असो भूलणू न जको वात। केद? असो भूलणू न जको वात काहीच। हा वा, हा वा। हा? काई छ गो? कुक? केद? हे आपणी याडी। बोला, बोला, बोला। तीरा तेरी खाना। वा भाई वा, भाई वा। हा, याडी रे पगे माई रच भगवान। बोल भाई बोल। उंदर पगे प्रिया मातो मेरा। दुनिया धोई जा। सगळेम तरण डगर जायर हे तो याडीन बाप दी। हाव। ये याडी बापेन वळख करो। वळखो। याडी बापेर सेवा करो। हाव। याडी बापे पर ध्यान रकाडो। रकाडो, रकाडो। अन याडी बापेन काम लगाडन तम कवडाई पटल्या हेन जर फरे। हाव। अन हजार बार जर तम तेरवी पुण्यतिथी किदेन देव धर्म माते पर पाळेन हिंडे। तो। तो तम मात्र नरकेम जाय शिवाय। हे आपणी याडी। तीरा तेरी खाना। भाई बोल। याडी बापे का। ए हा, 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 हा। रच रे भगवान। हा, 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 हा। ओंदुर पगे माई माधो मेलो रा दुनिया। पोवाळ के दिनो, बादरे माई याडी बापेन देव मानो अतरा त के दिनो। वा, वा। अब दुसरो प्रार्थना करू छू तमेन। के दा। कुणसो? कुणसो? पांडुरंगा करू प्रथम नमन। हा? कशेन? कशेन को? ये अतरा जे मनक्या बेटे छ। हा, हा। ये अतरा मनक्यार मार भजन होतोणी मात्र मत उठे द। या भगवान। हनुजी बोला महाराज। हा। वतरा, वतरा। बेटे वतरान तरी न उठे द। मत उठे द। हा, वा। केन पांडुरंगा करू प्रथम नमन। पण ये जर न उठे, तो? ये जर अतरा बेटे जको जर न उठे, हा। दुसरे चरण संताचिया। तम जतरा मनक्या बेटे छो वतरार पगे पर हमारो भजन बोलेवाळेरो मातो। मातो। ओन कच दुसरे चरण संताचिया। त्यांची कृपा जाणे कथेता विस्तारू। बाबाजी सद्गुरु दास तुका। अब बाबाजी सद्गुरु दास तुका। हा। आता हम दासिक भक्ती करेन आये छा। हा ने। आणि दासिक भक्ती करे वेळेस वा, वा। आता हमारे जोड ये प्रयोजन केरेर छ। हा। याडी छ क लार। बाबा डगरो याडी छ। वा। अब ये पर हमारो भजन। अरे। पतित पावना। दीननाथ नारायण ओ, पतित पावना, पतित पावना, दीननाथ नारायण ओ। दीननाथ नारायण। वा, वा। दीननाथ नारायण। दीननाथ नारायण ओ, पतित पावना, पतित पावना, दीननाथ नारायण ओ। पतित पावना। दीननाथ नारायणा। पत्येम जर रे तम, हा, तो देव तमेन पावच। पावच, पावच। अन पत्येम जर न व्हिये, हा, तो देव पायनी। वा, वा, वा। एरो सरळ सरळ शब्देरो अर्थ छ। हा, नाही। आपण सावकारे कन जर पत्र काढ्या, केरी कन तो 100-500 रुपया लायचा। हा, वा। अन ओन वायदो दिने जर आंगेर दाड जर लेन दिने। तो? लारे बारी पिसा मांगेर गरज छ काई? छे नाही। काय काम आहे घेऊन जा, कच कोनी। हा, वा। पती। पत, पत। अन ओन लिया एक बार। हा, वा। अन वरस भरो दिनेच कोनी। तो? लारे बार काम पडगो जना गिया आपण। तो कचू? कतरा पिसा देऊ? देनी, देनी, छे के तरा तुम्ही। बरोबर, ही आपणे माटी मनक्यार काम आहे। हा, वा। अब बाई तमार सामू। वा, वा, वा। हा। रिसेवाळी तो कोई बाई छेनी आत। छ, छ। अन जरी रिसेवाळी हे तोई मन काई करेवाळी छो। हा। मग परत दाडू निकळून दिला धान जाऊन। हा, नाही। पण तम सांभळो। सांभळो। तमार माटीर विचारेम जर तम हियो। तो? तो पत्य। शाबाश। अन तमार माटीर वाते न सांभळरी हणू तम। अपत्य। कतराक बार भजन सांभळी तो सदरीवाळी छो तम। हा वा। 150 बार भजन सांभळो। पण हे माटी फरक काई पडेवाळो? पत्तजी अन कच। हा वा। सारी जग केवढी नगर जाय दो। जाय दो। पण मालकेर केणेम जर बाई चालरी हणू तो पत्य। पत्य, पत्य। अन आपण माटी मनक्या जे छा। हा। 100% बाईन लबाड बोलणू। बोलणो। पण सावकारी खरो बोलणू। वा। आजी लढाई लगा तू। हा। नाही तर सावकारे सामू जर आपण लबाड बोले, तो? बाईन जर खरो बोले, हा। तो आपणेन सक नाही लाभेवाळो। छेनी। आता फरक जात्रात हो। हा, हा, हा। पतित पावना, हे पतित पावना, दीननाथ नारायण। तुझे रूप माझे मनी। ए बोला, बोला, बोला। हा, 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 ना। तुझे रूप माझे रमणी। गाऊन माझ भवानी, पतित पावना, पतित पावना, दीननाथ नारायण। तुझे रूप माझे मनी। ई भानगड आबेती छे बालाजी महाराज। छेनी, छेनी। घण दाडेती आई लार। हा। महादेवेन क्यो। क्यो? महादेव क्यो पार्वतीन। हा बा। पार्वता काई करे क लागो। पण जो मत बलाय कोनी वो जाणो न। न जाणो। महादेव क्यो। हा। सारी जगेन जे विश्व निर्माण करेवाळो ऊ माटी क्यो बाईन। को, को। मग काय क्यो तमेन बाईन खर वात न केणो केन। हा। तमेन अवघड वाटी होणो, कारण का सिया माटी आप जे बोलरेचा मारे सहित पकडन। हा, हा। बाईर केणे से आपण भार वलांडरेचा काई? कोनी, कोनी। अतरा चकाचक हेन आपण भजने मारेचा म्हणजे ओंदुर जीव पर आरेचा। ओंदुर जीव पर। मग लबाडी केरो कोनी, सासीच वात छ। हा। रेणु हानु विचारे माई, पण खरो केरो छे बाई। एक दाड घरेन जायनी पण ओर बदनाम कररो दे। खरो केरो छे बाई। हा, हा, हा। अंगेर सांभळ, बडबड मत कर। वा। का केरो छु मग? कसे ना? महादेव क्यो पार्वतीन। क्यो। मत के लागो। हा। आपणेन बलाय कोनती। न जाणो। आपणेन आवतन छेनती। वा। आपणेन निमंत्रण छेनी। हा, वा। जाणो ना। न जाणो। जना पार्वती के लाग, माहेरेरो काई निमंत्रण लागच काई के लागो? हा नी। माहेरो छु। हा, हा। माहेरेर काई निमंत्रण लागच काई? कोनी। तोन लागेनी के लागो। पण मन तो चाहे नी। तोन? लागेनी। लागेनी। वा। पण मग जमाई छु के लागो, मन तो लागच नी। हा, हा। जमाई लागेनी काई मानपान? लागच, लागच। अब बाईर जर विचारे वाग्य आपण तो आपणो मानपान रकाडच काई हो? रकाडेनी। अब तमार रकाड देऊ तो काई चुको, पण मार रकाडेनी। रकाडे, रकाडे। मन डायरेक्ट लेके जू, बेस। हा, बेस गजब। गाडी पर बेस। हा। चला। चला। मग आवनी जर क्यो। तो। मग चलावनी जर क्यो। हा। 8 दाड। बंद। हा। मारमाई वेला हो जो करू, तमेन बी हेते हे पण। एवढी हेनी तोनच। बाबू करे पेक्षा चाल। हा। पार्वती के लाग चाल। के चाल। जाणूच लागच। हा, हा, हा। महादेव के लागो जो। जो। म तोन मत कुनी के लागो, बाई मनक्याची तू। हा, वा। तार हाट कुण पुराडू के लागो, जो। जो के दिनो। जो, पण समाळन जान समाळन। आजो। आतेरो शब्द केरो छु तमेन, तुमचे रूप माझे मनी। तुझे रूप माझे रमणी। गाऊन माझा भवानी, पतित पावन, पतित पावन, दीननाथ नारायण। मानी कोनी चुकी। हा। मानी कोनी चुकी माहेरेर माई। वा। भेने की कोई बोली कोनी सदेर। कोनी बोली। भाई बोले कोनी सदेर। हा, हा। बाप बोलो कोनी सदेर। कोनी बोलो। अग्नि कुंडेर माई पडन मरगी। हा। सांभळरेच बाबा का? सांभळरेच कोनी? तमार तम बोलेन लागे, म्हणजे मन वाटत मारो काई फिसो को काई। हा। कनाई देखो तम छिचा पर जर रोयन लागे, म्हणजे आपणी याडी बाप समज लेणो। हा। की भूक तोई लागी होणो। हा नी। नी तो एक तो याडी तोई ओर वात मानी कोनी होणो। वा। आणि याडी कन बेसन रो होणो तो समज लेणो, बाप तोई ओन काई तोई लादिनो कोनी होणो। वतराज। हमार बाई कन एक दाड छोरा बेटो रो मारो बेटा। हा। अन रो रो। रो रो। म क्यो काई वेगो, म तो काई छोरा मंगा तुको लादिनो छु मको। हा वा। रो रोच का? कसेन रो रोच? लापसी कर दे क्यो रोच के लागो। शाबास। येन खार। दगू जांग बोल तूच। हा। गोरमाटी भजनेर रिवाजेर। हा। कतराक दाड बोलो तू। शाबास, शाबास। छोरार याडी केरी छ मन। हा। लापसी खाऊं क्यो रोच के लागो। वा रे वा। म क्यो काई छेनी घरेम कर दे नी। हा नी। जसे आटो माटो काई भुंज नाकी मालिक। कडक भुंजी जू। हा। सदा खाऊ वाटरो वत। शाबास। तांडेर भारो वासा मन खाऊ वाटरो वत। वा, वा, वा। वतरा निका भुंज नाकी। हा न। अन वजी छोरा रोयो। रोयो, रोयो। अब रोरो कसारून कुण रवाडी जो मन तो काई मालम। कोनी कळरो तो। छिचा पर रोयो तो मारो जीव कुटलू छु म। हा। धासन आयो। आयो। काई होगो मको, लापसी भुंजी कोनी काई? भुंजी, भुंजी। भुंज नाकी जो, का रोरो छे? उ केर छे के लागो। घी घाल के रोच के लागो ऊपर। वा, वा, वा। तोन कुण मत के मको घाल नी। घाल नी, घरे बकळ बेसी छे। लियाई माहिती तसे घी घाल दिनी। वा। अब घी घाल दिनी ना, वो घीरो न वो लापसीरो वास आवगो, मन तो मार जिभेन पाणी जाय लागो। शाबास। खाणू खाणू वाटरो मन बी। तोन बी। अब ओन कु वाटो ही। हा नी, ओन तो करेवाळे ना। छोरा रोयो। रोयो। म क्यो काई होगो? हा। का रोरो छे? का रोरो छे के लागो? आगाडी मनखो केरो छ, लारती ओन खराव केरो छ। वा, वा। ई तो मन जनाच कळरी ती मको वात तार। हा नी। कुणसे बरे ध्यान आवगी, तम बोले लागले ना, मन ध्यान आवगी, म्हणजे मारो कधी फिसक रोच काई। हा नी। तुझे रूप माझे मनी। हा वा। हो नाम जप हो वाणी। वा, वा, वा। वाणीती नाम आता क्यो तो महादेव मत केताणी, मानी कोनी डगरगी। डगरगी। अन जाताणी वत कुंडेम पडगी। हा। केरो गो? ये रोज। हा? वा। सीतान क्यो राम जता जतान। क्यो? राम जता जतान क्यो। हा वा। सीता। सीता। वनवासेरन मता। मता के लागो। मता केता के बी आईची। आईची। आई जुको आई। हा। से वाते कती जान केदेस। पण लंकार माईम 6 मिना डगरगी रामे कंती, केन मत केस। अतरीज कोतो। लोपामुद्रान पहिला शब्द ईज कियू। वा। से काई वाटो कोनी बाई, पण 6 मिना वतरी ना। घणो भला वाटो। कम मत क जको वात अगाडी के दिनी। के दिनी। के लारती पुन्हा 14 वर्ष वनवासेम जाणू पडो। हा वा। कळी वात के? कळगी। दी झटका के दिनो। हा। तिसरो झटको कूचू तमेन। के द, के द। हा, कू क मत? के द, के द। अब एक कसे हमारे बालाजी महाराज हमारे भजनेम कियो देखो तमेन। हा। ई घर एवढी बामणेरो छे। हा। ई घर एवढी वेश्याबाईरो छे। वा। माळ झलमेलो हातेर माई। झलमेलो। रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, राम चालू रे। हा। चालू रे, पण वो घरे मुंडाक जोडा छूट जेन देखरो। ये। काई गिराईक भाग लागो ई। अत्र बोलो। दाडी 10-15, 10-15। जोडा छ। घरे मुंडाक छुटरेच के लागो। हा। फक्त अतरा जोडा छुटरे जेन दिटोन रामकृष्ण हरी किदो। हा। केताणी पुनर्रूपी जन्म होणं, जन्म घेण्या लागे। वासनाचे संगे। तोची झाले अंग रे। हरी रूप। वासना घण मान छ रे। छ, छ। जस जस वासना छे। हा वा। वसो वसो आपणो जीवन भडकेवाळो छे। हा वा वा। पुनर्रूपी जन्म ऊ आयवाळो छे। वा। अन ऊ भोग आपणेन मळे वाळो छे। अग्नि कुंडेम पडगी जेर बाद कछ। काय ग? ब्रह्मांड नायका। तुझी ब्रह्मांड नायका। पतित पावन, पतित पावन, नाथ नारायण। ब्रह्मांड नायका। हा। ब्रह्मांडेरो नायक कोण मालम कोनी तो काय गाडी? हे तो। निबुडो। बरोबर छ। वतरा जोरेम क मत, पर बालाजी महाराज मारस तो ना। मारेन, मारेन। ढीलो केणो। हा। बरोबर छे। अनु छे। हा। भजनेम खुलखुली चाव छे। चाव, चाव, चाव। जना भजन। हा। नी तो छे। भजन हो जाणू। हे नी, हे। संसार करेवाळी छोरीन, हा। संसार न करेवाळी छोरीन कना ओळखणू? कना? सगाई। जना कुकळऊ। सगाई ओळखाणी आवजास। हा वा। अरे वा, हे बोल बेटा। कोण हे, हेवाळो छे? नरमोच सोरा दकारो कोण हे? वोर सारू तो केरे जा सगाई करेवाळो छे। साटा माटा सारू करनाक रे जेन मग काई करू? हा, हा। म्हणजे काई वही आईस की बेटा तार बाहेर? कोणती आई? छिचा प्रवाह नाव घेऊन तार। फुटको करम रे। वा, वा। हा। हा ना। का केरो छु म ये? कसे ना? कुणसी वाते वळखणो? वळखणो, वळखणो। सगाईर माई छोरी जर टवटव जर दकागी आपणेन। हा। मेकअप, मेकअप करेवाळी कोनी, ये पावडर मोडर लगाड़ेवाळी कोई भी हे जाचे। कोई। पण वंदुर चेहरा वळखणो। वा। खुलखुलीत जर चेहरा हिये। हिये तो। बेटा पाणी ला। हा। आपण समजलो छोरी नांदची। नांदच। अन पाणी ला, चा द कना। कांचन उठरी। हानू देरी म्हणून आपण समजलो येर पेटे माई वत करले रो। छेनी। जबरती करान काई उपयोग? छेनी। असोची जबरती कराऊ। हा वा। ही लो बोलेन काई रोग लागो। जोरे म्हणू पतित पावन। पतित पावन, पतित पावन, दीननाथ नारायण। जीवीचिया जीवा। वा भाई वा। जीवीचिया जीवा। तुका म्हणे देवा देवा। पतित पावन, पतित पावन, दीननाथ नारायण। खूप वेळ बोलेन लागो, मग मन काई सुमार छेनी बोलेन। हा। हा, हा। उज, उज। पण बोलेन लाग जाऊन तू कतरी वेळा जे। हा, हा। तो जेरे सारू, हा। एक अभंग केन लिदो। लिदो, लिदो। पतित पावना दीननाथा नारायणा, तुझे रूप माझे मनी राहो नाम जपोवानी। वा। ब्रह्मांड नायका विश्व जनाचिया पाळका। शाबास। जीवीचिया जीवा अन तुका म्हणे देवा। देवा। ही एक एक अभंग र। हा। आणि एक अभंग ये जागे पर बेसच, आपणे तेरवीरे निमित्ते पर एक अभंग बेसच। हा। केताणी ये अभंग येन लिदो। लिदो। अब गोरमाटी चाले प्रेम बोलू काय सर? हा। अब लो गोरमाटी पर भजन। शाबाश। हा? हा। जीव चलो गो। बाबा। जीव चलो गो, शरीर लार छोड गो रे। जीव चलो गो, जीव चलो गो। चलो गो, शरीर लार छोड गो रे। चलो गो। जीव चलो गो। चलो गो, शरीर लार छोड गो रे। जीव चलो गो। हा वा। जीव चलो गो, शरीर लार छोड गो। छोड गो, छोड गो। काई छोड गो? शरीर। शरीर। हा वा। शरीर हेतो आपणो की जीव हेतो आपणो? अब काई? सर तम उत्तर दो मन। हा। ई शरीर छ आपणो, हा, काई येर मायरो जीव छ आपणो? दोई छ केन छ काई का जाम। अब गोरमाटी माई बोल रो छूं नी, ई काई गोरमाटी कळी नी काई मन? कळच पण दोई ओडी घोळ घाल रो तो हमेन काई कळ। शरीर जे छ, ई दंड जे छ मारो। हा। ई दंड छ आपणो, का काई येर माई जीव छ जको छ आपणो? जीव छ काई कुछ? हा? जीव, जीव। जीव जर आपणो हिये, हा, तो छोडे का वोन तम? उए हात लागो कोनी, उए घोळ छ मारो है। ई बापू चलो गो तम केरे छो। हा। जीव जर आपणो हिये, तो? वोन छोडे कशेन? हा, हा। जीव आपणो न हिये, तो? तो येन बाळे कशेन? वा। दोई बाजू पेच छ कोनी मन? छ, छ, छ। जीव आपणो छ केणू। हा। तो तमेन दकाय कोनी। दकाय कोनी। हेतो कत जको मालम छेनी। छेनी। काई खातो तो जको दिटे कोनी। कोनी। कत सोतो तो जको मालम छेनी। हा। हा। अन जको खातो तो, पीतो तो, जको तमार माई हेतो। वो। येन पाडन ले जान तम तमार हातेती बाळे। काई क्यो भजन? हा। जीव चलो गो। चलो गो। जीव चलो गो, शरीर लार छोड गो रे। चलो गो। चलो गो। जीव चलो गो, शरीर लार छोड गो रे। हनुच भजनेरो बोल। हा। जीव चलो गो, शरीर लार छोड गो। छोड गो। ये शरीरेर माई जीव आत्मा जेन केरे छा आपण। हा। ये शरीरेम जे जीव आत्मा वसेर जागा छ। हा, हा। आजे ताणी कोई पत्तो लागो कोनती। कोनी लागो। कवडाई जर विज्ञानी लोक हिये, हा, सायन्स करे कराय लोक हिये, तो वोन सुद्धा लागो कोनती शोधेरो। कोनी लागो। लागोच काई? हा, हा। समुद्रेर उंची देख लिदो। हा। विज्ञान समुद्रेर उंची देख लिदो। देख लिदो। खोली देख लिदो। हा। रुंदी देख लिदो। देख लिदो। समुद्र कवडा जको अंदाज लगा लिदो। हा। इमाने पर जान फरक शोध कर लिदो। कर लिदो। पाणी कतरा छ जको मात्र अंदाजो। दकारो जको वस्तु। हा। पाणी जे छ, दकारो। वो पाणीन एक हातेर माई धरलो। हा। कतरा जाडो छ करन पूछो तम। के नी। कवडा लांबो छ केन पूछो तम। के नी। कतरा पातळो छ केन पूछो तम। कळे नी। कारण ई जसो जीव छ। हा वा। येरो अंदाज कती लागो कोनी। जीव केरो आत्मा कुणीन। बोल भाई बोल। लारेरी राखण छ तोन। होती भुला गो। भुला गो, शरीर लार भुला गो रे। जीव चलो गो। चलो गो, शरीर लार भुला गो रे। जीव जातो जातो के जाजे शरीरेन। हा। जीव जातो जातो कच। जातो जातो के जाजे शरीरेन। हा वा। ए शरीर। हो। ए शरीर। शरीर। ए बेटे देर शेन दकाळ द। हा वा। म केम जारो जको। दकाळ द। ए शेन दकाळ द। वा। कच बालाजी महाराज। सर, अब तम देखो, आपणेन जीव जायरे वेळेसेन जीव के जाच, ये शरीरेन। हा। ये शेन दकाळ द। दकाळ द। म आंग कत जारो छू, केवढी जारो छू, केर पेटेन जारो छू, काई करेन जारो छू। हा वा। आणि शरीर दकाळ दिनी आपणेन। दकाळ। पण केन ध्यान छ मन को तम? केन छे। म तो पटकन रेगो छू, आज जवळपास 12 ते 14 वर्ष के बुंबडी माररो छू, माई भजने माई केते। हा। ध्यान रकाडो हो, कोई ध्यान रकाडे नी। फक्त अतराच कच, मरगो कतो लारती कच। कच। आवो जको तांडेवाळा, ओ हो हो हो। ओहो। ओहो हो हो। वा, वा, वा। शे। शे कच। अन वंदुर बेटा, बोडी, बेटी, आव जको वो रोरोन बी कच। कच। हानू न हेरे ती। पण। बा केवढी डगरगो। हाव। जायनी जर आंग कचू, पण ध्यान कोई लेनी। लेनी। ती कतराई रोन काई फायदो छेनी। कनाई मनक्यारो जीव जायर वेळेसेन देखणो, कन बेसीवाळा मनक्या। हा। जीव जायर वेळेसेन देखणो। देखणो। न जाणे हेटाल मुंडो सूर्यमुखी हेताणी जीव जर डगरगो ये मनक्यारो। हा। बाई मनक्या मरे दो, माटी मनक्या मरे दो, छिचापर मरे दो, डोक डोकरा मरे दो, कोई मरे दो। वा, वा। जना हेटाल मुंडो सूर्यमुखी हेताणी जरा जीव जाच। हा, वा। जना वो मनक्यान घणदाड लागेनी, बाजू घणदाड छेनी। वा। तीनच दाड। कतरा दाड महाराज? तीन दाड। तीनच दाड। हा वा। अन तीन दाडेर बाद काढलच वोन। वा। अब तीन दाड केवढी केवढी वाट लगाडो जको कूचू तमेन। केदा। दुसरो मनक्या। हा। एवढी गंगा सामू मुंडो हेताणी जर जीव डगरगो। तो। ये पण समज लेणो आपण। हा। येर लंबर। ऊंचा। हा? हा। येरो लंबर। वा। 7 दाडेरो छ। शाबास। केम रकाडस 7 दाड, कुणसी येवनीम घालस 7 दाड। हा। अन बादेम कत काढस जको कूचू तमेन। वा, वा, वा। ऊज मनक्या। ऊज मनक्या। एवढी बदरे सामू मुंडो करन जर जीव डगरगो। हा। मरेर वेळेसेन हानू मर जायनी मनक्या, कत पडवत मर जात काई? मरेनी। हानू जरा खांडी तोई तानच। तानच। तोई करच। हा। जरा खांडी कसोई मरक्यारे, जरा खांडी नवा आवच मुंडो नी, एवढी केवढी मरच। वा, वा। वो मनक्यारो मुंडो जर एवढी हेगो हिये। हा। बदरे सामू। तो। अन वोरो जीव डगरगो हिये। शाबास। तम तेरवी करो, पुण्यतिथी करो, वजी काई भंडारा करो, संपूर्ण देशे मायर देव पाळान घरेम बसा दो। हा। 365 दाड वोन नरके माईती भार काढे। अन एकांदी मनक्यारो मुंडो एवढी उंचाल हेगो, अन उंचाल मुंडो हेताणी जीव जर डगरगो, हा। तो ऊ मनक्या मात्र देवेन मानेनी, येमेन मानेनी, केरी बापेन मानेनी। वा। ऊ डायरेक्ट केवाळो। काई ग? फलाण्या गामेम, फलाण्यार पेट, वा। मन वाट लगाड, हा। मत जायरो छ, मन वरो उद्धार करेर छ। शाबास। असे फक्त दीज मनक्यार जीव एवढी मुंडा हेन जाच। हा। बाकीर तो अब एवढी, एवढी हेटाल नू, नू, नू केवढी। हा। हं? पूर्व दिशान घेतो कोण? तीन दाड केवनी। तर सांभळे कोनी? येर सार तो गोरमाटी भजन बोलेन लगाड रेचो। हा। हेटाल मुंडो हेन जे जीव गो तो तीन दाड नरकेम रकाडच अन बादेम केवढी वाट लगाडच जको केवाळो तू ध्यानेम रे दाव। हा। एवढी जे हियो, ओर 7 दाड। शाबास। 7 दाडेरे बाद काढन कुणसी कुणसी येवनीन वाट लगाडच जको एवढी रो। हा। आणि एवढी मुंडो जर हियो बदरे सामू। शाबास। राक्षस दिशा कच नी। हा। तो एवढ ही बाजू। हा। हा, तो एवढ रे ना, 365 दाड तम कतराई पुण्यवान रे तो, मारण्या भजन करेवाळो रे तो, काई रे तो, ई जर मुंडो एवढी करन मरगो। हा। 365 दाड नरकेम घालो घुलाय छ वोन। वा, वा, वा। आपण समज लेणो। अन न जाणे एवढी हेताणी मुंडो हेन जर जीव गो हिये, दाडो आतमरो एवढी जर मुंडो हेन जीव गो हिये। हा। वोर कने येम आईनी, देव आईनी, दैत्य आईनी, भूत आईनी, राक्षस आईनी, रांदांडगा आईनी, कोई आईनी। शाबास। ऊ डायरेक्ट कच फलाण्यार पेट मन जायेर छ, फलाण्यार घरेर मारो उद्धार करेर छ। हा ना। आते सारून अतरा केतो, जन्म घेणे लागे वासनाचे संगे, तोची झाले अंग हरी रूप। हे गो, अब तमेन दी वाते माई के दूचू। हा। कनाई ई बर न कळो तमेन। तो वजेक वात ध्यानेम रकाडो। के दा? आपणे तांडे माई सोई छिचापरून भूत पकडच नी? हा। पकडच, पकडच। पकडच कोनी? पकडच। ई तमेन ज्यादा कळीन, बाई तमेन कळच। बाई मनक्या घणी फेक नारळ मारळो। हा। हा। रानेर हेगो। वा। नारळ फेको, रानेर हेगो, इंडा फेको, रानेर हेगो, चपाती फेको, रानेर हेगो, धान फेको। वा। आखरी काई न मळो। तो मातेर लटा दिचार वकडून फेको। वा, वा। हानू करो जोन तम बाई। खरंच, खरंच। कोण वो? कोण? एवढी मुंडो करन जेर जीव गो छ। हा। ऊ भूत हे शिवाय। अरे नी। सारी तांडेर गाळी खावच वो। हा वा। कतराक लोकूर गाळी खाव सांभळ रे तो सारी तांडेर। हा, हा। काई तो किदी हणू। वोर काय से वोर हनू हेजा केकेन फेकच वो। हा, हा। सारी तांडेर गाळी खावाळो जीव एवढी जोगो जको। एवढी जोगो। हा। एवढी हेटाल मुंडो हेन जे गो छ। वा, वा। जको एकांदी जर मांगो, एकांदी जर मांगो, सगळा तो मांगेच नी हेटालेरो। वा, वा। पण एकांदी जर मांगो। तो। इमानदारी वात केरो छू, म तमेन लबाड कोनी केरो, गातारो पुरावा देन केरो छू। वा, वा। हेटाल जेरो जीव, मुंडो हेताणी जीव गोच। हा। सरास तो केरी कन लेज नी, बेटार सपनेम जायनी, बोडीर सपनेम जायनी, तांडेवाळ्यार तो सपनेम जायज नी। हा। पण जर मांगो, हो, तमार घरेम जे देव छ, हा, देवाऱ्या छ, वा, वो देवाऱ्या पर बेसेर मूर्तीज मांगच, वोरे व्यतिरिक्त दुसरो काही मांगे नी। आणि एवढरो जीव। हा। गंगा सामुरो। ओ। सात दाडे पुरता केऊ नी तमेन? हा, हा। सात दाडे वाळो। शाबास। ओन मन बला मेलेन महाराज अरदास कर के लागो। कर, कर। आंबर भर्रो छी तू? चालू छ की? वा, शाबास बेटा। युवा सेन कर, जाय दे। के दे? मार काही जारोस। हा। के दे, के दे। वा, वा। मन बलाय अरदास करेन। कर। एवढी मुंडो वाळे रो। वा। एवढी हेन जीव गो जको डोकरा। हा। ओ मन बलाय, मन ग्यो, म अरदास कीदो, धोको। धोको। एक तळ जार धोक दिनो। हा। दुसर मर्या मार धोक दिनो। वा रे वा। आणि बेसरो तो महाराज के लागो डोकरार धोक हमारे। हा नी। मग काई छ डोकरारो? छ के लागो हमार बकरा। वो बकरान जको डोकरा केरे हो। वा, वा। अब तमार साम कोचो को नको पण वत केरे। केरे। वो डोकरान लाय। लाय। ई के लागो हमार डोकरा छे। हाव नी। बोडी आई मोट। आई। पाणी घाल दिनी माथे पर। घाली। टांगेन धोई। धोई। बकरारी। वा। कुणसो बकरा? कुणसो बकरा? एवढी, एवढी मुंडो कोरा कराय। हा। आपणो शेरो नंबर ओमच छे। छ, छ, आपणो ओमच। टांगे धोरी बोडी। बोडी धोरी। केरी? ये डोकरारी। बकरारी। हा। मग क्यो बकरार जना टांगे अतरी धोरी बोडी मकोई। हा। तो डोकरार काई काई न धोई होणो ई। घणो सेवा कीदी होणो डोकरी के लागो डोकरारो। तांडेवाळ केरे फक्त मुंडेर जीभे माई थेची कोणती के लागो बोडी। ये ना। वतरा थेचीच के लागो ना बकरान। धोरी। हा, धोई तो धोई मो काई काई नी। हा। बेटा आयो। आयो। बा। हो। भूल चूक माफ कर। कर के लागो। केन केरो? बकरान। बकरान। हा। तमार साम कच बाई के काई नी? कच, कच। हा, तमसे सांभळो। बाई मनक्यार घणो धोकड नवस कोण ना वेगळो। हा। हानू पदर पकडलो छू। पकडलच। महाराज तू देख मार सामू। वो धोकेर म्हणा, हानू पकडलो छू। हा। अन मालकेर मुंडाक सदाई। वा, वा। अन वदाडो बकरा मुंडाक। बकरा मुंडाक। बापू। बापू। काई करता रो बापू? मालकेर मुंडाक तो बघा ढिंडू कीदी। हा। अन बकरा मुंडाक बापू। बापू। कच्च बापू। कच्च। एक बार माफ कर। कर, हम चुके तो चुके। मग शेवटी रीस आवगी डोकरान क्यो, मग ए डोकरा जर खरो हीज मको धुज। धुज जल्दी। वेला घाल रोची। धुज जल्दी। अब रीसेती आन डोकरा धुजो बिचारो। हा। नाकेम घाल दिनी और मुंड पाणी हो। हा, हा। घालस तमार साम घाले नी। घालस। नाकेमन, मुंडेमन, कानेमन, डटे लिले पर घाल दिनी। अब कतराक सोसे हू? सोसे नी। हालो हानू। हालो। हालण्या बरोबर पटके हो। पटके, पटके। केन? बकरान। डोकरान। हा। अब असे वेलास आपण। हा बा। तेर सारू ये वेला माईती भार निकळो, भार। निकळो। यादी सावता। ए। सावता। याडी सावता, बाबा बी सावता। याडी सावता, याडी सावता। याडी सावता, बाबा बी सावता। याडी सावता। याडी सावता। बाबा बी सावता। वा। याडी चावच रे। हा। याडी चावच है। वा, वा, वा। अन वसो बाप बी चावच है। चावच, चावच। याडी बाप जर बिगड गे, हा, वा। दुनिया बिगड गे। बिगड गे, बिगड गे। लारती रो रे। हा। लारती रो रे। रो रे। हा, वा। सांटा काटेर बारी कुण लगाडस हो तम को? कुण लगाडस? सांटा काटेर बारी कुण लगाडस आपण? गामेर पटल्यान लगाडच? लगाडे नी। मंत्रीयान लगाडच? लगाडे नी। खेते कोरी कोरान लगाडच? होय। कुण लगाडच बुझे? काई का तूच के, हम कानी काई भी। सांटा काटेन लगाडेवाळा आपण याडी बाप। वा, वा, वा। दारू पियन लगाडेवाळा आपण याडी बाप। याडी बाप। तंबाखू खायन लगाडेवाळा आपण याडी बाप। हा, वा। हा? बरोबर। छेनी जको व्यसन करायवाळा आपण याडी बाप। हा, वा, वा। अब अतरा दाड तो माटी माटी देखतो तो बा मग 10 वर्षेती हेट जाणी। हा। अब तो 70% बाई ठोकरीच तंबाखू। शाबास। दारू ही मस्कारी म्हणून साहेब एवढी। धाबावालाच साहेब। सगळं? हा? वा, वा, वा। धाबावाला मालम साहेब। शाबास, शाबास। का खात्री करू छु बाई, तम खावच तमार माई बी तंबाखू? कोई खाय नी एवढी। खाणो? हा। तंबाखू खाणो न केरो कोनी, खाणो बेटा। खाणो, खाणो। खाओ। 70% साहेब। वा। 70% बाई आता बेटी जर माहिती को, तम 70% बाई मुंडेम भरी भराई सुजी बी। हा, हा, हा। हा। बाटी करन घालरी वाघण मार बाटी, महाराजणी। महाराजणी। महाराजेर बाई महाराजणी को जोनी। हा, हा। ओ मास्तरेन छोरी देना को तम, छोरी शाळा मत शिके मत दो, काई मत करे दो। काई मत करे। मास्तरेन देना के तो ओर नामच मास्तरणी। मास्तरणी। आमदारेन देना के, येन न जाणे ढोर सुद्धा चरातो आयेनी। हा। आमदारणी। आमदारणी। महाराजणीन शेंबड केवढी मत चुये दो, केवढी चुये दाय भलाई। भलाई तुझा। ओर नाम महाराजणी। महाराजणी। हा मार महाराजणी मार। हा, हा। मार महाराजणी मन बाटी खो केरी। केरी। अन म कनाई चुकन वरकन बेसन बाटी खादो कोनी। हा। मार याडी छ, मार दादी छ मन बाटी खालेवाळ। हा, हा। आ बगीच मार दादी। हा नी। पण म दादीर हातेती घणदाळ बाटी खातो साहेब। वा, वा। मन मालम छे, मारो बाप सुद्धा मार दादीर हातेती बाटी खातो। हा, वा। म दादीर हातेती खाऊ करू। खाऊ गेलो। आणि येन काई हुशारी को, वदाळ घर छेनी कोई। कोई छे। आत बेसन खो। बाईन बोलेरी स्टाईल भारी खाणस। हा। आत बेसन खो। आत बेसन खो गेला। हा, म क्यो छ मको हसा। बेस गो मुंडा खायेन। बेस गो। अन कन्ना भर मेली को अंगाडी मायू। हा, वा। जोशे मान के दिनी मनांग बेसन खो। बेसन खो के। बेस गो खायेन। हा वा। म मुंडाग। हा वा। बाटीरे काटोटी वर मुंडाग। मुंडाग, मुंडाग। एवढी तवा। वा। एवढी? तवा। तवा। मुंडाग म। वा। अन मुंडाग काटोटी वर एक। शाबास। अन मुंडा नावडो कोनी। नावडो कोनी। म जरा बाटी ढिलो खादो, ओळख लिदो। ओळख लिदो। एवढी ऊंचो ऊंचो का लागरो छे रो हो? हा। वायाम दिटो सगाई ना तो साफ सफाया सोड। आपण आज का ऊंचो छे। ऊंचो ऊंचो का है गो? शाबास। म देख रो टाट्या माट्या काटीस काई की। हाव ने, हाव ने। कळगी वात, म जरा ढिलो बाटी खारो। हा। अब एक बाटी खायेन तो 2 घंटा लगाडो मग। लगाडो। रिये कतरी वेळा मायू। रिये 10-15, 5 मिनिट रिये। करी म्हणू। हा। वा। आवरी कोनी वात तवापर्यंत तू के दिनी। अब वो खाऊं कू खाऊं। येर भजन कच याडी जावा जावा। जावा बाबा जावा। जावा जावा। याडी जावा बाबा जावा। हुनी याडी फुला सिंगा पिंधा। बोलाई बोल। महाराष्ट्रेरो बडो उदाता। वा भाई वा, भाई वा। उदावता। हे ते। आपण वसंतरावजी नायकेर याडी केर जाऊ। याडी येती, ये याडी उंदी यार। हा। देखरी जी दादी तू का? देखरी, देखरी। मारनी आज याडी रहू। वा, वा, वा। कोरोना छे ये दादी, तू मुंडेवर हात कसे पकडली काय ग? एकांदातच पड गयो काय तो लाजेर गरज मला काय पडे कोणती केली काय? समज मत तू। वा। बेटर न्या बोल म्हणा। हाव ने। याडी चाय तमार सरीकी। चाय, चाय। पण सळोई मळोई खावणी कोनी। वा, वा, वा। कतेरी मरचा भज्या खावणी कोनी। शाबास। याडी चावच है। चावच कशी है? मार हुनी याडी सरी, हुनी। याडी सरीकी। नाकेला दिली याडी ज्ञाना। बोलो, बोलो, बोलो। भारतीय रो रकाडो उशाना। जग केरे जाय। केरे जाय। याडी जावाचा बाबा जावो जाय। याडी जावा जावो। याडी जावा जाय। याडी जावाचा बाबा जावो जाय। आजे ताणी आपणे नायके रिकॉर्ड कोई तोडे कोणती। कोण रे? आजे ताणी। हा। आजे रांग काई चुको मन केर छेनी। वा। आजे ताणी आपणे नायके रिकॉर्ड होजी कोई तोडे कोणती। 11.5 वर्षे मुख्यमंत्री महाराष्ट्र पद हगावाळो। वा, वा, वा। एकमेव आपणे गोरमाटीरो दाता। वा। छ कोनी? छ, छ। सेन जर खात्री हो तो नायकेर नामे टाळी एक बार हो जाओ। हा। याडी जावता, याडी जावता, याडी जावता बाबा बी जावता। याडी जावता, याडी जावता। याडी बापेर नेमेती आपणेन आंगेरो कार्य, आंगेर वेळेशीर म लियू आणि आब उठताणी महाराज आपण सेवा करणू, आस अपेक्षा करूचू। आणि आता मारे पुरता थोडी वेळ भजने स्टॉप दूचू। घडी घडी विनंती बाप। सेवा भाऊ। सेवा भाया, ये नंगरीर बानी रकाड का केरो छू तोन आज? ये स्वर्गीय बापूर, वा, वा। स्वर्गीय बापूर जागरणे पर आयो छू। हा, हा। अन तोन केरो छू। वा रे वा। ए सेवा भाया। हो। तू केगोची तार गोरमाटीन? केगोची, केगोची। वेळे काळे मायू। वा, वा। मार गोरमाटीन ढाकडार पाने आड म बचायू। हा, वा। खरे गोरमाटीन तार लियू। वा, वा। हनु तू केगोची केन तारे ऊपर। भरोसा। आओ, आओ। केगो सेवा भाया। तारी वाट सेवालाल बापू राय। पुढे लाला रे। तेरे पुढे लाला रे। काई घाई कर मत बेटा, तू समाधान ला। हा। बोलू गुरुजी, मग बालू महाराज तमार कन्या रोज। हा, हा। कोनी अमर के? काई हरकत छे, लाज बेटा, यार माली खर्चा फिर्चा मनच येत। हा। पारब्रह्म सेवादास माऊली। हा, हा, हा। तारो आशीर्वाद सेन रे द। रे द। तारे से गोरमाटीन रे द। हा, वा। तारे से गोरमाटीन सद्बुद्धि दे केताई तोन हांक। मारे रे। ओ राघवेरो राम राया। उठे लाला रे। तेरे उठे लाला रे। रामरावजी बाबा। हा। सेरे पुटेलार र। र, र। तर तू जे केवगो जो शब्द हमेन कळे कोनी। कोनी कळे। तू जे केवो जे शब्द हम चाले कोनी। हा वा, हा वा। आज तारी वाते से ध्यान आरीच रे। अरे जा। ए बापू, हो। तारो आशीर्वाद हमार पुटेलार रे दा, आशीर्वाद पुटेलार रे दा। अरे जा। ओर सारू तोन काई केर छे? काई? भाया, भाया, ओ, भाया, ओ। वा, वा, सेवा भाया। तू ब्रह्मचारी रेगो। वा। रामरावजी बाबा। हा वा। समाज सारू तू ब्रह्मचारी रेगो। रेगो, रेगो। तार दहे चंदने सरीको झिजाली दो। हा वा। पण तारे गोरमाटीन कळो कोनी। कोनी कळो। आज तू डगरगो। वा। अन हमेन तारो सेज कळरो, सेज। कळरो। सारू एक वेळा आजो। आजो। अन तार समाजेर माई हाल देख, आज कत्तानी तारो समाज डगरगो जको। हा, हा। अतरीज अपेक्षा तारे मुंडाग मेलताणीन। वा। दास जाधव सावर माळे वाळो। दास जाधव सावर माळे वाळो। मेरो जमायो मेळो। मेरो जमायो मेळो। तू तो कनासी आए वाळो। तू तो कनासी आए वाळो। एक जवेणा आया जोरा। सेवा भाऊ। बेठे जेरी भाऊ। भगवान की जय।